ವೋಟ ಧನ್ಯವಾದಾನ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಹುರಿಹಾ ಮೆಂಬರ್ ವೆಸ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಳತ ಚೇಕೊಲ್ಲೆಮ ಹಂದಮಫುಲ್ ಕಾರು ಮೇದು ಜುಮ್ಲ ಸಾದ ವೋಟಕ ಧನ್ಯವಾದಂಗೆ ಬೈ ಎಂಬಿ ಹುರಿಹಾ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಳ ಚೇಕೊಲ್ಲೆಮ ಧನ್ಯವಾಮ ಫುರತಮ ವೋಟ ಧನ್ಯವಾದಾನ ಮಡವೆಲ್ ದಾರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶಮೀಸ್ ಹುಷಳುವಾಫಾ ಒಯ್ಟಜಿನ ಒಫೀಹಂ ಕೊಫಾವಾ ಫೆನಾ ಕೋಪರೇಷನ್ ಲಿಮಿಟೆಡ್ಗೆ खास ऑडिट रिपोर्ट फागे फावा करप्शन का अमल तवगे का फ्योल अवस्कुर में गवाला हुशला गरार रईतुंगे मजीद हम बलाग अथवा में इज्जत मेंबर ना फिनवडा नोगत का वोट दे बुंगते दम्मे नेगुन वोट के नतीजा मस्जिदियों के जुमला मेंबरों का नोदिया थिनई हाजिरती मेंबरों का फंसास दे फेन्नकमा वोट दे मेंबरों का सालिस थिनई नुफेन्नकमा वोट दे मेंबरों का हतई वही का वोट दे बे नुआकमा वोट दे मेंबरों का नई वोट का बैरी मेंबरों का फंसास फासमा बेनवाद 26 एंकम रईतुंगा मस्जिदियों एंकम मिबिल फास वेज्जे रईतुंगा मस्जिदियों के गवायद के सते खवना मादा के रागावा कुछ के मती मी गरार दिरासा कुरमा मालियत कमेटी फोन विज कम का दानो गदल उतर दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम हुशलवाफा गांव नंबर 4 देहास हते ओडिश कानून इस्लाह के नाम के विद रईतुंगे मस्जिद हम बदागत में इज्जत मेंबर ना फिनिवडा नोगत को वोट दे बुंगते दम्मे नेगुन वोट के नतीजा मस्जिदियों के जुमला मेंबरों का नोदिया थिनई हाजिरती मेंबरों का फंसास दे फेन्नकमा वोट दे मेंबरों का फंसास नुफेन्नकमा वोट दे मेंबर को नई वही का वोट दे बे नुआकमा वोट दे मेंबर को नई वोट का बैरी मेंबरों का फंसास फासमा बेनवाद 26 एंकम मिबिल बलागत में फास वेज्जे रईतुंगे मस्जिदियों के गवायद के सते खवना मादा के रागावा कुछ के मती मी बिल दिरासा कुरमा मालियत कमेटी फोन विज कम को दानो गदल उतर दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम हुशलवाफा गांव नंबर 3 दौलत के व्यापार तंत्र प्राइवेटाइज कुरुमा कोऑपरेटाइज कुरुमा आदि मनुष्य को इवेलुएट कुरुमा के कानून इस्लाह के नमक बिल रईतुंगे मस्जिदी हम बलागत में इज्जत मेंबर ना फिनवडा नोगत को वोट दे बुंगते
දෙම්මේ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජ්ලිසුගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි ಹಾಜರತಿ ಮೆಂಬರುಗಾದ ಫನ್ಸಾಸ್ ದೇ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರುಗಾದ ಫನ್ಸಾಸ್ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕುನೈ ವೈಗೊತಕ ವೋಟ್ ದೇವಿ ಬೇವ ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕೋಸ್ನೈ ವೋಟ್ಗಾ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗಾದ ಫನ್ಸಾಸ್ ಫಾಸ್ಮ ಬೇನಾದ 26 ಏಂಕಮ ಮಿಬಿದು ಬಲಾಗತುಮ ಫಾಸ್ ವೆಜ್ಜೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಯ ಗವಾದುಗೆ ಸತೆ ಗವನ ಮಾದ್ದಾಗ ರಾಗವಾಗುತಕ ಮತಿಂ ಮಿಬಿಲ್ ದಿರಾಸಾ ಕುರುಮ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿಯ ಫೋನ್ ವೆಜ್ಜಕಮ ಗದನ್ನವ गाँव नंबर 27 सब्दिक दियास फना नेशनल इंटीग्रिटी कमीशन के कानून के 11 मादा वागुत कमती नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम गाफ्ताल तिनदो माकोली अल्फायदा फातिमा शरीफ अय्यन कुरमामदी इज्जत मेंबर न फिनिवडा वागुत को वोट दे बुंगदे දෙම්මේ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජ්ලිසුගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි ಹಾಜರತಿ මෙම්බරුන්ගාද ಫನ್ಸಾಸ್ ದೇ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರುಗಾದ ಫನ್ಸಾಸ್ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕುನೈ ವೈಗೊತಕ ವೋಟ್ ದೇವಿ ಬೇವ ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕೋಸ್ನೈ ವೋಟುಗಾ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗಾದ ಫನ್ಸಾಸ್ ಫಾಸ್ಮ ಬೇನವಾದ 26 ಏಂಕಮ ನೇಷನಲ್ ಇಂಟಿಗ್ರಿಟಿ ಕಮಿಷನ್ ಗೆ ಮೆಂಬರ್ ಕಮ ಗಾಫ್ತಾಲ್ ತಿನದು ಮಾಕೋಳಿ ಅಲ್ಫಾಯದಾ ಫಾತಿಮಾ ಶರೀಫ್ ಅಯ್ಯನ್ ಕುರಮ ಫಿನಿವಡಾ ನವಾಕಮ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಂ ಫಾಸ್ ಕೊಫಿ गाँव नंबर 27 सब्दिक दियास फनार नेशनल इंटीग्रिटी कमीशन के कानून के 11 मादा वागुत के मतीं नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर को दफ्तर नंबर रा सीन बार आशफाइन हतरे अल उस्ताद शिफाज अली अजन कुरम इज्जत मेंबर न फिनिवडा नवगत को वोट दे දෙම්මේ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජ්ලිසුගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි ಹಾಜರತಿ මෙම්බරුන්ගාද ಫನ್ಸಾಸ್ ದೇ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ මෙම්බරුන්ගාದ ಫನ್ಸಾಸ್ එකයි ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ මෙම්බರ್ ಕುನೈ ವೈಗೊತಕ ವೋಟ್ ದೇವಿ ಬೇವ ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ මෙම්බರ್ ಕೋಸ್ನೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನವಾದ 26 ಏಂಕಮ ನೇಷನಲ್ ಇಂಟಿಗ್ರಿಟಿ ಕಮಿಷನ್ ಗೆ ಮೆಂಬರ್ ಕಮ ದಫ್ತರ ನಂಬರ್ ರಾ ಸೀನ್ ಬಾರ್ ಆಶಫಾइन ಹತರೆ ಅಲ್ ಉಸ್ತಾದ್ ಶಿಫಾಜ್ ಅಲಿ ಅಯ್ಯನ್ ಕುರಮ ಫೆನಿವಡಾ ನುವಾಕಮ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಂ ಫಾಸ್ ವಿಚ್ गाँव नंबर 27 सब्दिक दियास फना नेशनल इंटीग्रिटी कमीशन के कानून के 11 मादा वागुत के मती नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कमक दफ्तर नंबर रासीन 11
عشان عشان الأستاذ شعيب عبد الرحمن أيام كرامة دي زتر يمبرنا في نبدأ أنو أقول كبورت بمجد